रमान लॉ क्लासेस। दोस्तों, आज हम दोबारा अपने लेक्चर का आगाज़ करते हैं और आज इस क्लास में हम पुलिस इन्वेस्टिगेशन के बारे में जानने की कोशिश करेंगे। और इस क्लास में हम ये देखेंगे कि पुलिस वाले किस तरह किसी केस में इन्वेस्टिगेशन करते हैं, कग्निजेबल केस में। तो दोस्तों, सेक्शन 154 CRPC ये इसमें हमें जिक्र मिलता है कि जब पुलिस वाले किसी केस को रजिस्टर्ड करते हैं तो सेक्शन 154 से 176 तक ये हमारा पुलिस इन्वेस्टिगेशन है, CRPC उसको डील करता है। तो जब भी कोई कग्निजेबल केस के बारे में इंफॉर्मेशन मौसूल हो जाती है पुलिस को, तो पुलिस वाले सेक्शन 154 CRPC के तहत उसको रजिस्टर्ड करते हैं, जिसको आम जबान में FIR कहा जाता है। और FIR में ये बात ज़रूरी है कि पुलिस वाले उस इंफॉर्मेंट के बयान को रिड्यूस करें राइटिंग की शक्ल में और इसके बाद उनका सिग्नेचर या थंब इम्प्रेशन ले लें उसके ऊपर और उसको बाकायदा एक रजिस्टर्ड में मेंटेन करें, जो रजिस्टर पुलिस को सूबाई हुकूमत की तरफ से मिल जाता है। और बेसिकली उस रजिस्टर्ड में 4 परत होते हैं और ये जो 4 परत है ये बाद में पुलिस वाले प्रोड्यूस करते हैं। एक कॉपी उस रजिस्टर्ड में मेंटेन हो जाती है, एक कॉपी SP ऑफिस में चली जाती है, एक कॉपी पब्लिक प्रोसिक्यूटर को और एक कॉपी मुद्दई पार्टी को दे देते हैं बाद में। तो इसी तरह ये 4 परत इसमें मेंटेन हो जाते हैं। इसके बाद अगर कोई शख्स मतलब FIR की कॉपी लेना चाहे तो उनको भी FIR की कॉपी मिल जाती है, फोटो कॉपी। तो ये तो था FIR के बारे में जो मैंने थोड़ी सी डिस्कशन की। इसके बाद जो दूसरा मरहला आता है FIR के बाद वो इन्वेस्टिगेशन है और हमारा क्लास जो है बेसिकली पुलिस इन्वेस्टिगेशन से ही रिलेटेड है। तो पुलिस जो इन्वेस्टिगेशन करती है उसके लिए जो मुतालिका सेक्शन है, जो बेसिक सेक्शन है, वो है सेक्शन 156 CRPC। सेक्शन 156 CRPC के तहत पुलिस इन्वेस्टिगेशन करती है और इसमें ये ज़रूरी है कि जब भी कोई वक़ूआ हो जाए तो ये पुलिस की रिस्पॉन्सिबिलिटी है कि विदाउट वेस्टिंग एनी टाइम शैल प्रोसीड टू दिस पार्ट, यानी पुलिस टाइम ज़ाया किए बगैर वक़ूआ की वाली जगह पे जाएंगे और वहाँ पे इन्वेस्टिगेशन करेंगे। और इसमें यह है कि पुलिस वाले वहाँ पे उस एरिया को कॉर्डन अप करेंगे और वहाँ पे मौजूद लोगों के बयानात को रिकॉर्ड करेंगे सेक्शन 161 के तहत। और हमारे CRPC में ये प्रोविज़न मौजूद है सेक्शन 160, उसमें ये है कि हर शख्स पाबंद है कि वो किसी भी वक़ूआ के बारे में जब पुलिस उनसे क्वेश्चन करे और उनके स्टेटमेंट रिकॉर्ड करना चाहे तो हर इंडिविजुअल बाउंड है कि पुलिस को वो बयान दे। अगर कोई शख्स इनकार करता है तो ये कानून के मुताबिक गलत है और पुलिस वाले उनके खिलाफ अलग कार्रवाई कर सकते हैं। तो पुलिस वाले उनके बयानात रिकॉर्ड करेंगे। बयानात रिकॉर्ड करने के साथ साथ पुलिस वाले वहाँ पे नक्शा मौका बनाएंगे और रिकवरी करेंगे, गन वगैरह जितनी भी रिकवरीज है, ब्लड सैंपल्स है अगर खोर बरामद है वो, और जितनी भी उस वक़ूआ से रिलेटेड चीज़ है वो रिकवर करेंगे। और साथ साथ जो रिकवरीज पुलिस वाले करते हैं उसकी वो नमूने जात वगैरह तैयार करके, सैंपल्स तैयार करके लेबॉर्ट्रीज़ में, जो कि फोरेंसिक साइंस लेबॉर्ट्री जो कि लाहौर में है, उधर भिजवा देंगे। साथ साथ अगर कोई केमिकल्स वगैरह है तो उनको केमिकल एक्सपर्ट्स के पास भिजवाएंगे केमिकल एग्जामिनेशन के लिए। इसी तरह अगर लाश है और इसका पोस्टमार्टम ज़रूरी है तो मजिस्ट्रेट से परमिशन लेने के बाद उस लाश को वो अस्पताल लेके जाएंगे और वहाँ पे सिविल सर्जन की ये रिस्पॉन्सिबिलिटी है कि वो लाश के पोस्टमार्टम करें और इसके बाद इसकी रिपोर्ट हवाले करें पुलिस को। तो ये एक प्रोसीजर है जो पुलिस वाले अडॉप्ट करते हैं किसी कत्ल के केस में। इसी तरह पुलिस इन्वेस्टिगेशन के मुतालिक ये बात इंतहाई ज़रूरी है कि मैं आप लोगों के साथ डिस्कस करूं कि पुलिस इन्वेस्टिगेशन में इस तरह है कि जब कोई और वक़ूआ हो, मतलब डकैती का वक़ूआ हो, कत्ल का वक़ूआ हो, तो इसमें जो SHO है वो सब इंस्पेक्टर को यानी 2 स्टार इंस्पेक्टर को डिप्यूट करेंगे, जिसको हम सब इंस्पेक्टर बोलते हैं एज IO। यानी पुलिस स्टेशन में 2 विंग होते हैं, इसको एक को हम बोलते हैं ऑपरेशन विंग, दूसरे को हम बोलते हैं इन्वेस्टिगेशन विंग। तो उनको डिप्यूट करेंगे और उस IO का काम है कि वो पूरे की पूरा केस, पूरा इन्वेस्टिगेशन वो डील करें और उस इन्वेस्टिगेशन के बाद मतलब उनकी वो अदालत तक उसको भी परसू करे और जब तक केस का इख्तिताम नहीं होता है उस इन्वेस्टिगेटिंग ऑफिसर का वो काम है कि उस केस को डील करे, हत्ता कि वो
اپیلیٹ سٹیج تک بھی اس کی ذمہ داری قائم ہوتی ہے اور باقاعدہ وہ عدالت میں اس کیس کو وہ پرسو کرتا رہے گا۔ سیکشن 156 میں پھر ہمارے پاس دو اور مزید سیکشن آئے ہیں، وہ ایک ہے سیکشن 156A اور دوسرا ہے سیکشن 156B۔ سیکشن 156A ریلیٹڈ ہے توہین رسالت سے، یعنی اگر کسی شخص نے توہین رسالت کی ہے اور ان کے اوپر سیکشن 295 سی PPC کا پرچہ درج رجسٹرڈ ہوا ہے، تعزیرات پاکستان کا پرچہ ہے سیکشن 295C، تو اس میں انویسٹیگیٹنگ آفیسر جو ہے وہ SP مقرر ہوگا، سپرنٹینڈنٹ آف پولیس۔ اس میں سب انسپیکٹر یا انسپیکٹر رینک کا پولیس آفیسر اس کا انویسٹیگیشن ہرگز نہیں کر سکتے، اور اس میں انویسٹیگیٹنگ آفیسر کا جو رینک ہے وہ SP ہوگا، چونکہ ایک سینسٹیو معاملہ ہوتا ہے تو بڑا اور سینئر آفیسر اس کو ڈیل کرے گا۔ اسی طرح اگر زنا کا کیس ہے اور پرچہ جو FIR ہے یا پرچہ ہے وہ درج رجسٹرڈ ہے حدود آرڈیننس 1979 کے تحت، تو اس میں بھی سب انسپیکٹر یا انسپیکٹر اس کو ڈیل نہیں کریں گے، اور اس کو بھی جو ڈیل کریں گے وہ بھی SP صاحب ڈیل کریں گے۔ یہ 156B ہمارے وہ جو CRPC ہے اس کو ڈیل کرتا ہے، تو یہ انتہائی ضروری ہے، اور اگر پولیس والے میرے یہ لیکچر سن رہے ہیں تو ان کے لیے بھی انتہائی اہم ہے کہ وہ یہ دو سیکشنز کے اوپر وہ نظر رکھے۔ اسی طرح یہ اس کے علاوہ اگر کوئی سسپیکٹڈ کیس ہے اور پولیس کو اس سسپیکٹڈ کیس کے بارے میں کسی وقوع کے بارے میں انفارمیشن مل جاتی ہے کہ کسی جگہ کوئی سسپیکٹڈ وقوع ہوا ہے، تو پولیس والے اس سسپیکٹڈ کیس میں 157 سیکشن 157 کے تحت پولیس والے فوراً مجسٹریٹ کو آگاہ کریں گے، اور یہ متعلقہ SHO کی ذمہ داری ہے کہ وہ وہ مجسٹریٹ کو آگاہ کرے، اور اس کے بعد آن دی اسپاٹ وہ خود جائے یا مطلب کسی انویسٹیگیٹنگ آفیسر کو ڈیپیوٹ کرے کہ وہ جائے اور وہاں پہ اس وقوع کے بارے میں انفارمیشن لیں، اور اس کے بعد رپورٹ مجسٹریٹ کو سبمٹ کرے۔ اور اسی طرح جو وہ کارروائی کریں گی، جتنی بھی مطلب کاروائیز ہے وہ ریلیٹڈ ہے سیکشن 156 کے تحت، میں جرنلی بات کرتا ہوں، تو اس میں جو بیانات ہے جس میں سٹیٹسمنٹس ہے، اگر جو سٹیٹسمنٹ ہے جس میں مطلب اگر کوئی بندہ جو گواہ ہے جو کیس میں انوالو ہے یا مطلب ملزم ہے وہ اپنا بیان دینا چاہتا ہے، وہ اس بات پہ ایگری ہے کہ وہ اپنا بیان مجسٹریٹ کو دینا چاہتا ہے۔ میں مثال دیتا ہوں کہ فرض کریں ایک ملزم ہے اور وہ تسلیم کرتا ہے کہ اس نے جرم کیا ہے، اور ابھی وہ چاہتا ہے کہ وہ اپنا بیان مجسٹریٹ کے سامنے ریکارڈ کرانا چاہتا ہے، تو ابھی یہ بات انتہائی ضروری ہے، اس لیے ضروری ہے کہ بعد میں ہو سکتا ہے کہ وہ جو ملزم ہے بعد میں وہ مکر جائے اپنی بات سے، تو پولیس والے ان کو پروڈیوس کریں گے مجسٹریٹ کے سامنے، اور وہ جو ملزم ہے وہ سیکشن 154 کے تحت بیان دے گا مجسٹریٹ کے سامنے، اور جو پروسیجر پھر مجسٹریٹ اڈاپٹ کرے گا وہ 364 کا پروسیجر ہے جو مجسٹریٹ اس کو اڈاپٹ کرے گا، اور اس میں یہ ہے کہ مجسٹریٹ وہ پروسیجر اڈاپٹ کرتے ہوئے اس ملزم سے وہ پوچھیں گے کہ تم اپنا بیان کیوں دے رہے ہو، اور تم پر کوئی پریشر نہیں ہے بیان دینے کے لیے، اور اگر تم یہ بیان دے رہے ہو یہ اس سیکشن 364 کی لوازمات ہے، تو یہ بیان بعد میں تمہارے خلاف استعمال کیا جا سکتا ہے۔ ان کو آگاہ کریں گے اور ان کو مطلب مطمئن کریں گے، اگر وہ اس چیز کے اوپر وہ مطمئن ہے تو بیان دیں گی، مطلب اگر وہ بیان نہیں دینا چاہتا ہے تو پابند نہیں ہے، اس لیے کہ یہ بیان بعد میں ان کے خلاف استعمال کیا جا سکتا ہے۔ اور سیکشن 164 کے بیان کے بعد جب وہ اپنے خلاف بیان دے دیتا ہے کوئی ملزم، تو اس کے بعد ان کی جو کسٹڈی ہے وہ پولیس کے حوالے نہیں کی جائے گی، اسٹریٹ اوے وہ ملزم پھر مجسٹریٹ آرڈر کریں گے اور وہ ملزم جیل جائے گا۔ اسی طرح اگر کوئی اغوا کا کیس ہے، بچہ ہے یا کوئی بچی اغوا ہوئی ہے، تو اس میں بھی اس کو ہم سٹیٹمنٹ بولتے ہیں، وہ اپنا سٹیٹمنٹ ریکارڈ کرنا چاہے تو وہ بھی اپنا سٹیٹمنٹ ریکارڈ کر سکتے ہیں، اور
मजिस्ट्रेट के सामने वो पुलिस वाले उनको पेश करेंगे। ये जो बातें हैं, जो मजिस्ट्रेट के सामने 164 का बयान है, ये इन्वेस्टिगेशन का हिस्सा है, ये ट्रायल का हिस्सा हरगिज नहीं है। ये चूंकि ये रिकॉर्डिंग वगैरह स्टेटमेंट ये अदालत में होती है, लेकिन ये इन्वेस्टिगेशन का हिस्सा है, पुलिस इन्वेस्टिगेशन का। तो इसी तरह अगर कोई बच्चा है अगवा के केस में या कोई बच्ची है, बयान रिकॉर्ड करना चाहे तो तब भी सेक्शन 164 के तहत मजिस्ट्रेट उनके बयानात को रिकॉर्ड कर सकते हैं, और जिस तरह वो प्रोसीजर है मजिस्ट्रेट साहब उसी तरह प्रोसीजर अडॉप्ट करेंगे। उनसे पूछेंगे कि बयान क्यों दे रहे हो और आप आज़ाद अपनी मर्जी से बयान देना चाहते हो, ये सारी चीज़ें उनके साथ डिस्कस करेंगे और इसके बाद उनका बयान रिकॉर्ड किया जाएगा। और अगर बच्ची है, लड़की है, तो बच्ची को फिर दारुल अमान भेजा जाएगा, अगर वो अपनी मर्जी से दारुल अमान जाना चाहे तो। इसके बाद जब वो ये बयान रिकॉर्ड करेगा मजिस्ट्रेट, चाहे वो स्टेटमेंट हो किसी गवाह का या मतलब मुलजिम का बयान हो 164 का, जब वो मजिस्ट्रेट इसको बयान को रिकॉर्ड करेगा तो इसके बाद वो प्रॉपर तरीके से उसको सील करेगा, और सील करने के बाद वो सेशन जज के पास भिजवाएगा। वो बयान एक लिफाफे में बंद करके सील करेगा और सेशन जज के पास भिजवा देगा। और जब ट्रायल चलेगा केस का, तो बाद में मुतालिका अदालत, चाहे मजिस्ट्रेट की अदालत हो या सेशन कोर्ट की अदालत हो, वो ट्रायल के दौरान उस बयान को खोलेगा, तब तक वो बयान लिफाफे में बंद रहेगा। तो ये तो था 164 के बयान के बारे में जो मैंने आप लोगों के साथ डिस्कस किया। इसी तरह पुलिस वाले जब ये इन्वेस्टिगेशन का ये केस चलता है, तो पुलिस वाले टाइम टू टाइम उस केस के बारे में जो वक़ूआ हुआ है उसके बारे में वो इन्वेस्टिगेशन करते रहते हैं। और जो इन्वेस्टिगेशन पुलिस की होती है वो एक डायरी में मेंटेन करते हैं, जिसको हम पुलिस डायरी बोलते हैं। और इसमें बाकायदा ज़िमनी या स्टेटमेंट, सप्लीमेंट्री स्टेटमेंट को रिकॉर्ड करते रहते हैं, मतलब गवाह को बुला लेते हैं या मुद्दई पार्टी जो भी वो प्रोसीडिंग्स करते हैं, मज़ीद प्रोग्रेस होता जाता है तो पुलिस वाले उस डायरी में उसको मेंटेन करते हैं और उसमें लिखते हैं। और इसके बाद जब वो तमाम बयानात मुकम्मल हो जाए तो पुलिस वाले एक रिपोर्ट जमा करते हैं, जिसको हम चालान बोलते हैं, जिसको 173 की रिपोर्ट या चालान भी कहा जाता है। लेकिन इस स्टेज पे ये बात भी बहुत ज़्यादा ज़रूरी है कि हम रिमांड के बारे में भी डिस्कशन करें। रिमांड सेक्शन 167 इसको डील करता है, और रिमांड में ये है कि सेक्शन 61 है हमारा CRPC का। इसमें यह है कि जब पुलिस वाले किसी मुलजिम को अरेस्ट करती हैं तो ये ज़रूरी है, हमारे आइन में भी इस बात का जिक्र मौजूद है और सेक्शन 61 CRPC में भी इस बात का जिक्र मौजूद है कि पुलिस वाले बाउंड है कि वो उस मुलजिम को विदिन 24 आवर्स मजिस्ट्रेट के सामने पेश करें। तो पुलिस वाले पाबंद है कि उनको पेश करें। तो जब पुलिस वाले उनको पेश करेंगे तो जिस सेक्शन के तहत पेश करेंगे उसको बोलते हैं 167, या आम जबान में इसको रिमांड कहा जाता है। और बाकायदा पुलिस वाले एक रिपोर्ट लिखेंगे जिसको पर्चा डिग्री कहा जाता है, और बेसिकली ये एक रिक्वेस्ट होती है। वो रिक्वेस्ट करेंगे कि जनाब इस बंदे को हमने अरेस्ट किया है, इतने दिन उस बंदे की गुजरे हैं, हमें मजीद इस बंदे की फिजिकल रिमांड दरकार है। इस बंदे से या इन बंदों से जो अगर ज़्यादा मुलजिमान हैं हम मजीद तफ्तीश करना चाहते हैं। तो पुलिस मजिस्ट्रेट देखेंगे, अगर ज़रूरी है तो वो परमिशन देगा, अगर ज़रूरी नहीं है तो वो परमिशन नहीं देगा। और इसके बाद स्ट्रेट अवे मजिस्ट्रेट एक ऑर्डर पास करेंगे और इसके बाद वो ऑर्डर करेंगे और उनको जुडिशल करेंगे। लेकिन मजिस्ट्रेट जो ऑर्डर पास करेंगे वो कोई मैकेनिकल ऑर्डर नहीं होगा। मजिस्ट्रेट रीज़न रिकॉर्ड करेगा कि ये पुलिस ऑफिसर मेरे पास आया, मुलजिम या मुलजिमान को मेरे पास पेश किया, ये रीजंस है जिस पे मैं रिमांड दे रहा हूँ, या ये रीजंस है जिस पे मैं रिमांड को डिक्लाइन करता हूँ। मतलब कोई मैकेनिकल ऑर्डर वो पास नहीं करेगा, ये बात ज़रूरी है। और जो भी ऑर्डर पास करेगा उस ऑर्डर के बारे में सेशन जज को वो इन्फॉर्म करेगा और एक रिटन फॉर्म की शक्ल में वो सेशन जज को आगाह करेगा कि मैंने रिमांड क्यों दिया या क्यों नहीं दिया। आमतौर पे हमारी अदालतों में ये प्रोसीजर हमारे मजिस्ट्रेट साहिबान अडॉप्ट नहीं करते हैं, जो कि एक इरेगुलरिटी है ऑन द पार्ट ऑफ द मजिस्ट्रेट्स। इसी तरह हमारा जो इन्वेस्टिगेशन का ये जो सिलसिला है ये जारी रहता है। और इसके बाद जो बंदा
یا ملزمان جیل چلے جاتے ہیں تو اس کے بعد پولیس والے مزید تفتیش کرتے رہتے ہیں۔ اس میں یہ بات بھی ضروری ہے کہ اگر کوئی فیمیل ہو یعنی عورت ہو تو عورت کا فزیکل ریمانڈ پولیس کو نہیں دیا جاتا، یہ بات ذرا نوٹ کریں۔ عورت کا فزیکل ریمانڈ ہرگز پولیس کو نہیں دیا جاتا، ماں سوائے قتل اور ڈکیتی کے کیسز۔ یہ دو طرح کے کیسز ہوتے ہیں کہ اس میں ریمانڈ دیا جا سکتا ہے، لیکن اس میں یہ ہے کہ جو عورت ہے وہ پولیس اسٹیشن میں نہیں رہے گی، وہ جیل میں رہے گی ڈیورنگ ریمانڈ۔ اور اس میں یہ ہے کہ پولیس والے ان کو لا سکتے ہیں لیکن بٹوین سن سیٹ اینڈ سن ریز، یعنی دن کی روشنی میں ان کو لایا جاتا ہے۔ اور جب ان کو پولیس اسٹیشن میں لایا جاتا ہے اس عورت کو جو کہ قتل یا ڈکیتی کے کیس میں ملوث ہو، تو اس کے ساتھ جیل کا کوئی آفیسر موجود ہوگا اور ساتھ ساتھ ایک لیڈی پولیس آفیسر بھی موجود ہوگی جب ان سے تفتیش ہوگی۔ یہ بھی ایک موجود ہے ہماری CRPC میں اور یہ بہت زیادہ امپورٹنٹ ہے۔ اور اسی طرح ان کی تفتیش ہوگی اور دن کی روشنی میں ان سے تفتیش کر کے دوبارہ ان کو جیل بھجوائیں گے۔ تو یہ ایک امپورٹنٹ پوائنٹ ہے جو میں نے آپ لوگوں کے ساتھ ریز کیا۔ اس کے علاوہ ہمارا ایک سیکشن 174 ہے، وہ یہ انویسٹیگیشن سے ریلیٹڈ ہے۔ 174 میں اس طرح کہ فرض کرے کسی نے سویسائڈ کیا ہے، خودکشی کی ہے اور پولیس کو اطلاع ملی تو پولیس والا فوراً مجسٹریٹ کو آگاہ کریں گے اور اس کے بعد وقوع پہ جائیں گے اور اس خودکشی کے بارے میں انویسٹیگیشن کریں گے اور کاز معلوم کریں گے کہ کس طرح اس شخص نے خودکشی کی ہے اور ان کے جسم پہ موجود انجریز اور وونڈز کو دیکھیں گے کہ کس طرح ان کے جسم پہ وونڈز ہے یا انجریز ہے، اور اس کے بعد وہ ڈیڈ باڈی جس طرح پہلے میں نے عرض کیا ہے ان کے پوسٹ مارٹم وغیرہ کریں گے۔ اسی طرح سیکشن 174 میں بھی اس بات کا ذکر موجود ہے کہ اگر کوئی گریویس انجری ہو، مطلب کسی نے کسی کے اوپر تیزاب پھینکا ہو، ٹھیک ہے، اور مطلب جسم کے اوپر وہ گریویس انجریز ہو، تو تیزاب پھینکا ہو یا مطلب گریویس انجریز ہو یا مطلب کسی ویپن سے کسی نے کسی کو زخمی کیا ہے، تو یہ ضروری ہے کہ جو زخمی شخص ہے وہ فوراً پولیس کے پاس اگر وہ آ جاتا ہے تو یہ ضروری ہے کہ اس کا میڈیکل کے لیے جب پولیس ان کو لے کے جاتے ہیں تو ساتھ ساتھ ان کا سٹیٹمنٹ بھی ریکارڈ کرنا ضروری ہے کہ وہ مجسٹریٹ کے سامنے لے کے جائے اور ان کا سٹیٹمنٹ ریکارڈ کرے، اس لیے کہ ہو سکتا ہے کہ وہ بندہ بعد میں مر جائے، تو مرنے سے پہلے یہ ضروری ہے کہ وہ اپنا بیان دے دیں مجسٹریٹ کو، اور اس بیان کو جب وہ مجسٹریٹ کو بیان دے گا تو بعد میں ٹرائل میں اس بیان کو ملزم کے خلاف استعمال کیا جا سکتا ہے۔ تو سیکشن 174A اس سیکشن کو ڈیل کرتا ہے کہ جب کوئی گریویس انجری ہو، مطلب شدید زخمات ہو کسی شخص کو جس کو کسی نے زخمی کیا ہے، تو یہ ضروری ہے کہ پولیس والے جب انویسٹیگیشن کرتے ہیں تو ساتھ ساتھ ان کا میڈیکل بھی کریں لیکن مجسٹریٹ کے سامنے ان کا بیان بھی ریکارڈ کریں۔ اسی طرح سیکشن 176 ہے، یہ بہت زیادہ امپورٹنٹ سیکشن ہے۔ سیکشن 176 اس طرح ہے کہ جب پولیس کے کسٹڈی میں کوئی ملزم ہوتا ہے تو اکثر یہ ہوتا ہے کہ پولیس والے ان کے اوپر جسمانی تشدد کرتے ہیں، اور اس تشدد کی وجہ سے اکثر یہ ہوتا ہے کہ اس بندے کی ڈیتھ واقعہ ہو جاتی ہے۔ تو سیکشن 176 میں اس کو ڈیل کرتا ہے، تو پھر اگر کوئی شخص ان کے جو ورثاء ہے یا مطلب وہ بندہ خود مجسٹریٹ کو درخواست دے تو اس اپلیکیشن کے اوپر مجسٹریٹ اس کاز آف ڈیتھ کو اسرٹین کرنے کے لیے کسی بھی سینئر آفیسر کو ڈپیوٹ کریں گے، اور اس کے بعد وہ اس سینئر آفیسر کے تھرو وہ انویسٹیگیشن کریں گے مجسٹریٹ، اور اس انویسٹیگیشن کو وہ جو سینئر آفیسر کریں گے اس کا رپورٹ وہ سبمٹ کریں گے مجسٹریٹ کے سامنے، اور اس کے بعد مجسٹریٹ اس پہ باقاعدہ کارروائی کریں گے، آرڈر دیں گے، اور قانون کے مطابق پولیس کے خلاف جنہوں نے اس ملزم کے اوپر تشدد کیا ہے اور جن کی کسٹڈی میں وہ ملزم موجود تھا ان کے خلاف مقدمہ درج رجسٹرڈ کیا جائے گا۔ تو دوستو، جو پولیس والے میرے یہ لیکچر سن رہے ہیں یہ ان کے لیے ضروری ہے کہ یہ جو سیکشنز ہے سیکشن 154 سے 176 تک اس کو بغور سنیں، اور اسی طرح جو لائرز ہیں اسپیشلی ہمارے جو نیو ایڈوکیٹس ہیں لائرز ہیں وہ بھی اس کو غور سے ڈیل کریں، یہ سیکشن 154 سے 176 تک اس کو سنیں اور اس کو دیکھیں اور پڑھیں۔ اسی طرح اس کے ساتھ ساتھ جو سیکشنز اور ریلیٹڈ ہے پولیس کے لیے اسپیشلی وہ
1934 पुलिस रूल्स है इन्वेस्टिगेशन से रिलेटेड है, वो ज़रूरी है। इसी तरह पुलिस ऑर्डर 2002 है, ये भी बहुत ज़्यादा ज़रूरी है। और इसी तरह कानूनी शहादत के 2 आर्टिकल्स हैं। पूरा कानूनी शहादत ज़्यादा अहम नहीं है, लेकिन 2 आर्टिकल्स हैं। एक है आर्टिकल 3 जो कि कॉम्पिटेंस ऑफ विटनेस से रिलेटेड है, यानी कौन गवाही दे सकता है। आमतौर पे तो ये ख्याल किया जाता है कि 2 बंदे गवाह के लिए ज़रूरी, और पुलिस वाले ये गलती कर जाते हैं कि वो खामखा 2 बंदों को गवाह में डाल देते हैं उनके नाम, और कोशिश करते हैं कि 2 गवाह हो। ये ज़रूरी नहीं है। वो कहते हैं सेक्शन आर्टिकल 3 में ये है कि कोई भी शख्स, चाहे बच्चा भी हो, 7 साल का बच्चा हो, 5 साल का बच्चा हो, 6 साल का बच्चा हो, लेकिन अगर वो कॉम्पिटेंट है, बयान दे सकता है, जिसने वक़ूआ को देखा है वो कॉम्पिटेंट है और बयान दे सकता है। मसलन अगर कमरे के अंदर किसी शोहर ने बीवी को कत्ल किया है और इसका वाहिद गवाह 5 साल का बच्चा है, तो पुलिस वाले क्या करेंगे, कहाँ से वो मतलब दूसरे लोगों को गवाह बनाएंगे। वही बच्चा कॉम्पिटेंट है अगर उसका वो बयान रिकॉर्ड करे, और बाद में वो बच्चा कॉम्पिटेंट है, अदालत उनसे पूछेंगी उनके एज के बारे में और सारा, अगर वो बयान दे सकता है तो उस एक ही बच्चे का बयान भी काफ़ी है सज़ा दिलवाने के लिए अदालत से। तो वो भी सेक्शन 3 में इसका जिक्र है कि कॉम्पिटेंस ऑफ विटनेस। इसी तरह सेक्शन 17 को भी पढ़ना ज़रूरी है, जिसमें गवाहान और उनके जो नंबर ऑफ विटनेसेस है उसके बारे में है, और उनका जो प्रोसीजर है वो पूरा दिया गया है। तो ये ज़रूरी है कि ये सेक्शंस पुलिस वाले टच करें। साथ साथ ये जो हमारा CRPC में जो चालान है उसके कॉलम्स है 6 कॉलम्स, उस कॉलम्स को भी गौर से पढ़ना चाहिए। और इसमें जो हमारे ख़ासकर वकला साहिबान हैं उसमें मुस्तगीस का नाम होता है, और इसमें जो मुलजिमान है, जो अरेस्टेड है, जो मफरूर है, उनके नाम्स होते हैं। इससे पता चलता है, वो एक अईना होता है बेसिकली। हमें जब हमारे पास जब केस आ जाता है तो हमें पता चल जाता है उस कॉलम से कि कितने मुलजिमान हैं, कितने गवाहान हैं। उसमें एक लिस्ट होती है, और वही गवाहान अदालत में आ जाते हैं, चाहे वो प्राइवेट विटनेसेस हो या सरकारी गवाहान है, पुलिस है, डॉक्टर है, सब के नाम उसी में होते हैं। तो 6 उसके कॉलम्स होते हैं, और उन कॉलम्स में मतलब गवाहान के नाम होते हैं, और मुस्तगीस के नाम, मुलजिमान, उनके वो सारा डिटेल्स, और एक थोड़ा सा डिस्क्रिप्शन भी उस केस के बारे में दिया जाता है कि उस केस में जो डिस्क्रिप्शन है, जिससे हमें पता चल जाता है कि केस क्या है, और इसमें जितनी भी डिटेल्स है हमें थोड़ा सा बाद में जब हम फाइल पढ़ेंगे तो इसमें वो सारी चीज़ें मौजूद होती हैं। तो ये हमारा जो टॉपिक था आज, ये रिलेटेड था पुलिस इन्वेस्टिगेशन से। दोस्तों नेक्स्ट हमारा जो टॉपिक है वो पोस्टमार्टम रिपोर्ट है, और इसके बारे में अब तफसील से बहस करेंगे। तब तक के लिए जो नेक्स्ट लेक्चर है, तब तक के लिए इजाज़त दीजिए। अल्लाह हाफिज़। थैंक यू सो मच।